पुलिस के नौकरी लगाए के नाव लेके लाखों के ठगी करे वाले आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। देखो रिपोर्ट। बलौदाबाजार के गिरौदपुरी म पुलिस विभाग म नौकरी लगाए बर युवक 5 ले 10 लाख रुपया ले लिस अउ नौकरी नइ लगाइस। लोगन मन जब युवक ले पइसा वापिस मांगिन, त उमन के संग गाली गलौज करके पइसा ला घलो वापिस नइ करिस। तंग आके लोगन मन मामला के जानकारी पुलिस ला दिन। ये हमन के साथ जो ठगी होइस हे, छल कपट। अच्छा। तो 2016 में हाँ, हाँ। नौकरी लगाए बर पैसा ले रहिस हमन करा। कोन हा? गौरहा? बंजारे। अच्छा। खपरीडीहा में, सॉरी, खपराडीहा में। तो आज लगे, कल लगे, जब हमन के नौकरी नहीं लगिस, तो हमन ओला बोलेन कि तोर से नौकरी नहीं लगे, हमन के पैसा वापस कर दे। तो हमन ला 2 साल ले घुमा दिस। ओकर बाद में फिर अब हमन के पैसा वापस नहीं होत रहिस हे, ते नाम से हमन 2/3 के रिपोर्ट दर्ज करवाएन। तो एक नियम हे कानून के, शासन के नियम घलो हवय कि पैसा देना, पैसा लेना दुनों अपराध होथे, त एकर जानकारी आप मन ला नइ रहिस का? रहिस हे, लेकिन आज के दौर में नौकरी सब कोई ला चाहिए। नौकरी के लिए आदमी कुछ भी कर सकते हैं। अच्छा, नाम बता देव अपन। दीपक साहू, ग्राम। पुलिस आरोपी ला गिरफ्तार करके मामला के जांच करत हे। विजेंद्र साहू निवासी मटिया द्वारा आरोपी गौरहा बंजारे निवासी खपराडीह के द्वारा बरगला कर कपटपूर्ण ढंग से उनके तीनों भाइयों को नौकरी लगाने के नाम पे 10 लाख रुपए में सौदा करके 5 लाख रुपए बैंक ट्रांजैक्शन के माध्यम से 5 लाख रुपए अपने बैंक खाते में जमा करा दिए थे। सर, ये और भी कहीं से, किसी और से पैसा वैसा लिए थे क्या सर? अभी इस टाइप की तो और शिकायत मेरे पास नहीं आई है। अभी एक ही शिकायत यहाँ के प्राप्त हुई थी पुलिस अधीक्षक कार्यालय के मार्फत से। इस पर जांच कर करना चाहिए। गिधौरी टुंडा थाने में अपराध क्रमांक 58/19, धारा 420 कायम कर आरोपी को पकड़कर अपराध सबूत पाने से जुडिशियल रिमांड पर न्यायालय पेश किया गया है। बलौदाबाजार ले डिजिटल रिपोर्टर सुरेश पुरेना की रिपोर्ट।